शेदादपुर रिपोर्टर डॉक्टर जी गोरी जी रिपोर्ट मुताबिक़ शहदादपुर में सजी सिंध जीअं शेदादपुर शहर समेत आसपास सवे गोठ मुकमल तौर ते पाणी हेठि अची विया ॻोठनि में रधि बचाव लाइ गैस जी सहूलियत न हुअण करे चुल्ह ॿारण लाइ काठियूं पाणी में पुसी करे ख़तमु थी वियो ਮਾਸੂਮ ਬਾਰਨ ਸਮੇਤ ਔਰਤੂ ਮਰਦ ਖੁੱਲੇ ਆਸਮਾਨ ਹੇਠ ਬੇ ਯਾਰੋ ਮਦਦਗਾਰ ਬਣਲ ਆਹੇ ਜਦਹਿ ਤ ਤਾਲੁਕੀ ਅਈ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਇੰਤਜ਼ਾਮੀਆ ਜੀ ਗਫਲਤ ਸਬਬ ਮੁਤਾਸਰੀਨ ਜੀ ਅਨਿਆ ਤਾਈ ਕਾਬ ਸਾਰ ਨਲਧੀ ਵਈਆ ਹੈ ਸ਼ੇਦਾਤਪੁਰ ਜੀ ਇੰਤਜ਼ਾਮੀਆ ਜੀ ਨਾ ਅਹਲੀ ਸਬਬ ਸਬਜ਼ੀ ਮੰਡੀ ਵਾਬਦਾ ਰੋਡ ਮਦਰਸਾ ਰੋਡ ਹਾਲਾ ਚੋਕ ਸਟੇਸ਼ਨ ਰੋਡ ਸੂਮਰ ਫਕੀ ਕਾਲੋਨੀ ਮਾਈ ਸੁਹਣੀ ਕਾਲੋਨੀ ਹਸਪਤਾਲ ਰੋਡ ਹਾਊਸਿੰਗ ਸੁਸਾਇਟੀ में ॿिया ڪيترائي ई इलाइक़ा ۾ में ۽ نالن جو जो पाणी جي صورت सूरत में ويو آهي جنهن سبب شهرين کي खे مشڪلاتن کي منهن ڏيڻو ॾियणो رهيو آهي جڏهن ته دڪاندارن جو ڪاروبار پڻ ٺپ ٿي ويو آهي جڏهن ته روڊن تي پاڻي بهڻ سبب گاڏين جو گذرڻ پڻ ڏکيو ٿي ويو آهي ڪيتريون ئي گاڏيون خراب ٿيڻ ڪري روڊن تي ते وڃن ٿيون

बासर जेके ज़मीदार आहिनि उन्हनि खे पंहिंजे लालच मच जेको आहे कट हणणु नथा ॾियनि त जीअं असांजे ॿिननि जो पाणी जेको सो नेकाल थी सघे हाणे असां हिन इलाइक़े जा माण्हू मजबूर आहियूं जो घर में असांजे हिन में पाणी अची वियो आहे सॼा फसल त असांजा तबाहु थी विया पर हाणे घर असांजा पट किथे कि ग़रीबनि जा कखां घर हुआ कचा घर उहे पट थी माण्हू जेको आहे सो हींअर रोडनि रस्तनि ते निकिरी आया आहिनि को बि गवरमेंट जो अमलदारु या को अहिड़ो को जेको आहे सो निमाइंदो असां ताईं हिते न पहुतो आहे त बाबा इहे तव्हांजो असां कहिड़ी तकलीफ़ आहे कहिड़ी शइ जी ज़रूरत आहे ऐं जेको आहे सो असां हींअर तमामु लाचार वारी ज़िंदगी पिया गुज़ारियूं हाणे असांजी जेका असां हिननि ज़रिए जेको आहे सो असांजी पोइवारी कई वञे गवर्नमेंट कुझु न कुझु कुझ हिन ॿिए असांजी कुझु हेल्प करे जो या मोरीअ जो कट जे असां लाइ अची वेंदो इहो मोरीअ खे कट अची वेंदो त असांजे हिन पाणीअ जी नेकारी सही आसान थी वेंदी